कोरोना महामारी दिन पर दिन बढ़ते जाता, मरीज के संख्या में कमी होत नहीं खे, लेकिन यही में जनप्रतिनिधि लोग भी गायब होखल शुरू हो गईल बा। रउआ घूम के देखी तब पंचायत में जितना भैया चाचा के प्रणाम करे वाला रहलन लगभग गायब बाड़े। कुछ लोग लौकता, वही में एगो बानी जिला परिषद क्षेत्र संख्या 9 के भावी जिला परिषद प्रत्याशी अरविंद कुमार यादव जी आज लगातार 10वां दिने मास्क और साबुन के वितरण कर रहल बानी। गाँव गाँव घूम के लोग के दुआरे दुआरे जाके कोरोना से बचे के उपाय बताओ तनी, मास्क बांटो तनी, साबुन दे तनी, कह तनी कि मास्क हमेशा लगाई लो, साथ ही साबुन से हाथ के बार बार धोवत रही। जब भी घर से बहरी से आवो तनी तो रउआ साबुन से हाथ धोई, सफाई के ख्याल रखी। आप बहरी तो जइबे मत करी। लॉकडाउन लागल बनू तो लॉकडाउन माने का होला, घर में रहे खातिर सरकार लगैले बिया ताकि कोरोना से रउआ बच सकी। तो घर के बहरी मत जाई, घरे में रही आ अपना आप के अपना परिवार के कोरोना से बचाई। अरविंद यादव जी काम कर रहल बानी और यहाँ के काबिले तारीफ काम करतनी, तारीफ के काबिल बानी। ये वीडियो रउआ मैच बॉक्स के माध्यम से देखतनी। अभी तक चैनल के सब्सक्राइब नहीं कैले तो कर ली।